सब सौदे तकदीर के, और लोगो सब सौदे तकदीर के, इस माहे फकीर आली, ए रे माहे फकीर आली, ए रे सब सौदे तकदीर के, सब सौदे तकदीर के। इस माहे फकीर आली, अरे माहे फकीर आली, सब सौदे तकदीर के, सब सौदे तकदीर के। इस माहे फकीर आली, माहे फकीर आली। के भाई सब सौदे तकदीर के, इस माहे फकीरी आली। कहने का मतलब, जितने भी दुनिया जहान में इंसान रहते हैं, जो उनके साथ होता है वो सब उनकी किस्मत का खेल है। और फकीरी बाणा यो भी किस्मत का ही खेल है। पहली बात मैं बताया, के बताया, सुनेंगे। कित ठंडा कित गरम जले, कोए सत मंजिले कोए रहे तले। कित ठंडा कित गरम जले, कोई सत मंजिला कोई रहे तले। कित ठंडा कित गरम जले, कोई सत मंजिला कोई रहे तले। कित ठंडा कित गरम जले, कोई सत मंजिला कोई रहे तले। कोई इतर मले से किसे ने, इतर मले से किसे ने, माया में राख रमा ली। बोले माहे फकीर आली, सब सौदे तकदीर के, सब सौदे तकदीर के। भाई माहे फकीर आली, माहे फकीर आली। दूसरी बात ने कवि ने बताया है कि एक आदमी जिसके घर में खाने का कोई तोड़ा नहीं, अपनी तरफ से भंडारे भी करवावेगा, भिखारियों में दान भी करेगा। एक तो उसकी तकदीर और एक तकदीर उसकी जिसने दो टाइम की रोटी भी नहीं सिमनी होती। ये सब तकदीरों का खेल है। सुनेंगे दूसरी बात में, कवि ने बड़ी सुंदर बात बताई है। के बता दिया? परम पदी पद पारा से, कोई सिर बदनामी ठारा से। परम पदी पद पारा से, कोई सिर बदनामी ठारा से। परम पदी पद पारा से, कोई सिर बदनामी ठारा से। कोई परम पदी पद पारा से, कोई सिर बदनामी ठारा से। कोई सदा बरत लार्या से किसे ने, कोई सदा बरत लार्या से किसे ने, भीख मांग के खाली। पर माए फकीर आली, ओ सब सौदे तकदीर के, सब सौदे तकदीर के, माए फकीर आली, माए फकीर आली। सदाव्रत ला रहा, किसे ने भीख मांग के खा ली। ये सब किस्मत का खेल है, सब तकदीरों का खेल है। बताते हैं, रावण जितना विद्वान कोई भी नहीं था, जितना रावण विद्वान था, जिसके बेमाता भारी काढ्या करती, काल कुएं में लटक्या करता, लेकिन जब समय आया, फिर बांदरां ने मिलकर छेत्या। आखिरी बात में बताया है, इंसान की भाग्य की बात होती है, जो उसके भाग्य में लिखा है वो ही उसने मिलेगा। सुनिए तीसरी बात। तीसरी मेरे एक बात याद आ गई। हाँ जी, आदरणीय सुभाष जाखड़ जी 500 रुपए से रागनी पर सम्मान करते हैं। एक बार इनके लिए जोरदार ताली बजा दो। मैं धन्यवाद करना चाहूंगी जाखड़ साहब का, एक बार ताली तो बजा दो। मैं तो नू सोची, बेरा ना ये गांव में गावणियां नै देण को रिवाज भी सै के ना। 500 रुपए से खाता खोल्या है, एक बार जोरदार ताली बजा के आशीर्वाद दे दो। और तम भी सूने सूने मत बैठो, यो दान पुण्य करना भी भाग्य की बात है, और किसी का बस की दान करना भी नहीं होता। सुनेंगे तीसरी बात में, एक तो वो आदमी जो दुनिया में आया है, जैसे आया है वैसे ही चला जाएगा। ना तो धन का सुख, ना बहू का सुख। कहण का मतलब, रांडा आया दुनिया में, रांडा चला जाएगा। ऐसे ऐसे लोग भी हैं दुनिया जहान में। और कुछ लोग ऐसे हैं जिनका बहुआं का कोई तोड़ा नहीं। हाँ, किसे का एक, किसे का दो, किसे का चार, ये सब भाग्य की बात है। नहीं देखा जाए तो हमारे हरियाणा के मुख्यमंत्री जी हैं आदरणीय खट्टर साहब, उनके बहुआं का तोड़ा थोड़ी है। मुख्यमंत्री रै ना बहुआं का तोड़ा, ये तो भाग्य की बात है। राज कर सके हैं, लेकिन गृहस्थी का सुख नहीं भोग सकते, ये भी किस्मत का खेल है। सुनेंगे तीसरी बात में क्या लिखा। यस दुनिया में कर जा सै कोए, जोड़ जोड़ धन धर जा सै। यस दुनिया में कर जा सै कोई, जोड़ जोड़ धन धर जा सै। यस दुनिया कर जा सै कोई, जोड़ जोड़ धन धर जा सै। यस दुनिया में कर जा सै कोई, जोड़ जोड़ धन धर जा सै। कोई जन्म कवारा मर जा किसे ने, जन्म कवारा मर जा किसे ने। कई कई तिरिया ब्याह ली, रमाए फकीर आली। सब सौदे तकदीर के, सब सौदे तकदीर के। अरे माए फकीर आली, अरे माए फकीर आली। कहीं पे अंधेरे, कहीं पे उजाले, कहीं पे अंधेरे, कहीं पे उजाले। भगवान तेरे खेल निराले। ओ कहीं पे अंधेरे, कहीं पे उजाले, कहीं पे उजाले, कहीं पे उजाले। बहुत अच्छे भाई। ओ लक्ष्मी चंद बखत पे नाचती भजन बिन उजड़ जागी खेती। लक्ष्मी चंद बखत पे नाचती भजन बिन उजड़ जागी खेती। लक्ष्मी चंद बखत पे नाचती भजन बिन उजड़ जागी खेती रे लक्ष्मी। चंद बखत पे